हाँ आऊं गुजारिश तो कयां एडीएफ जे जॉइंट सेक्रेटरी प्रदीप कुमार होतवाणी के जो तव्हांजे साम्हूं सिर्फ चंद जुमला पेश कंदो आदर भाव में, जिन खां पोइ मुख्य मेहमान जो खिताब थींदो। साईं सदाई करी मथे सिंध सुकार, साईं सदाई करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। इज्जत माफ जनाब डॉक्टर मोहन लाल साहब हैं, उन्नति करायल मौजूद मेहमानों ऐं मुझा प्यारा दोस्तों, प्रेस आयल सब मेहमानों, अस्सलाम वालेकुम ऐं नमस्ते। साईं मुझा अज ही प्रोग्राम शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे याद में रखियो वियो आहे। अहिड़ा प्रोग्राम करण जो मक़सद माण्हुनि जे अंदर शऊर पैदा करण आहे। अब्बास फाउंडेशन कोस्तान जी वाहिद समाजी तंज़ीम आहे जंहिं कोस्तान जे ग़रीब माण्हुनि जे बिना कंहिं फ़र्क़ जी ख़िदमत कई आहे। ऐं हिते कोस्तान जे हिंदू ऐं मुस्लमान भाइरनि खे अपील थो कयां त हिन नेकी जे कमनि में असांजी तंज़ीम जो साथ ॾियूं। असां पंहिंजे वॾनि जूं तारीख़ूं यादगिरियूं पढ़ियूं ऐं पढ़ूं था त कीअं धर्मशालाऊं, खूह, तलाउ, स्कूल में पाणी जा कूलर ऐं टेक वग़ैरह अहिड़ियुनि ख़िदमत जो मिसाल मिले थो। अॼु असां माया मेड़ ऐं फिज़ूल ख़र्च करण के सब कुछ समझी सजो आहे। एक ॿिए जे रीत ऐं मुक़ाबले में शादियुनि जा वॾा प्रोग्राम त करे सघूं था, पर पाड़े में हिकु ग़रीब जे घर जे चुल्हे बरे थी या न, इहो फिक्र असां मां घटिजी वियो आहे। कंहिं ग़रीब नियाणी खे तैलीम जे ज़ेवर लाइ फीस आहे या न। असांजा बच्चा त एला तालीम वठी वञनि था, पर ग़रीब जे फर्ज़ लहण हक़ीक़ी ख़िदमत, शेवा ऐं इंसानियत जो अज़मत आहे। अब्बास फाउंडेशन असांखे ही शऊर ॾिनो आहे त वणनि खे ॾिसो, पाण उस में रही ॿियनि खे छांव ॾियनि था, पथर हणण वारनि खे जवाब में मेवा ॾियनि था। जॾहिं वण में एॾी खूबी आहे त इंसान त सभिनी खां वधीक शरफ़ ऐं इज़त वारो आहे, हुनखे वधीक कमाइण वारो हुअणु घुरिजे। असांखे तंगदिली छॾे बराबरी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे ऐं सभु विछा छॾे सभु कोस्तान वासी हिकु थी पंहिंजे धरती जे सुख ऐं तरक़ी लाइ पाण पतोरियूं ऐं एडीएफ जे प्लेटफॉर्म ते गॾु थी इंसान जी ख़िदमत करियूं। ऐं आऊं वरी ॿीहर परज़ोर अपील थो कयां त असांजे मौजूद मेहमान सूबाई वज़ीर डॉक्टर मोहन लाल हुक्राणी साहिब ऐं ॿिया सभई मेहमान खे गुज़ारिश थो कयां त हिन समाजी कमनि में असांखे साथ ॾियनि, जीअं त असीं ग़रीब अवाम जी मदद करे सघूं। ऐं आख़िर में आऊं ही शेर चई पंहिंजी जाइ वठंदुसि, जेलनि तोखे ज़रूरत बख़्शी केतिरनि तुंहिंजा कुछा कलाम, जेलनि तोखे ज़रूरत बख़्शी केतिरनि तुंहिंजा कुछा कलाम, जंगी जोधे जांडी जबरी झरने जी पेश मां, तोखे लख करोड़े अरबे साइण मुंहिंजा होन सलाम, साइण मुंहिंजा होन सलाम।